अरविंदांनी अँकरिंग करू का एक अवसर मिळाला त्याचा थँक्यू माताजी. जय राधा माधव कुंज बिहारी गोपीजन वल्लभ गिरिवरधारी. जय राधा माधव कुंज बिहारी गोपीजन वल्लभ गिरिवरधारी. यशोदानंदन व्रज जनरंजन यमुना तीरवनचारी. जय राधा माधव कुंज बिहारी गोपीजन वल्लभ गिरिवरधारी. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवत्युत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः. सगळ्यांचे स्वागत आसा आयच्या भागवत कोंकणीच्या भागवत प्रवाह सेशनांत आम्ही प्रयत्न करूया आयचे कथा वळोवचेक. श्रीमद भागवत मानतो अति सुंदर श्लोक आसा तांचो सूर करूया आम्ही. धनच स्कंद 18 अध्याय 17 श्लोक आसा. पशुंश्चारयतोर्गोपीस् तत्त्वानि रामकृष्णयो गोपरूपी प्रलम्भोगात् असुरस्तज्जिहीर्षया. पशुंश्चारयतोर्गोपीस् तद्वाने रामकृष्णयो गोपरूपी प्रलम्भोगात् असुरस्तज्जिहीर्षया. पुणे सांगूक प्रयत्न करतावा. हरे कृष्णा प्रभुजी. हाँ ट्राई करता. पशुंश्चारयतोर्गोपैस्तत्त्वनि रामकृष्णयोः गोपरूपी प्रलम्भोगात् असुरस्तज्जीर्षया. हरे कृष्णा. कोणाके सांगतावा. हरे कृष्णा प्रभुजी. दंडवत प्रणाम. पशुंश्चारयतोर्गोपैस्तद्वने रामकृष्णयोः गोपरूपी प्रलम्भोगात् असुरस्तज्जिहीर्षया. हरे कृष्णा प्रभुजी. आणि कोणी हरे कृष्ण प्रभुजी. हाँ ट्राई Yes, करता. पशुं चरयतोर्गोपैस्
तद्वने रामकृष्णयोः गोपरूपी प्रलम्बोगात् असुरस्तज्जिहिरस्य। हरे कृष्ण। हरे कृष्ण कोणी वर्ड टू वर्ड ट्रांसलेशन बतावा सिनोनिम्स हरे कृष्ण प्रभुजी ट्राई करछे जय Pashun, the animals, Charayatohu, while the two of them were herding Gopaiha along with the cowherd boys. Tatvane, in that forest Vrindavana, Rama Krishna Yoho, Lord Rama and Lord Krishna, Gopa Rupi, assuming the form of a cowherd boy, Pralambaha, Pralamba, Agat, came, Asuraha, the demon, Tat, them, Jihirshaya, with the desire of kidnapping. Hare Krishna. ट्रांसलेशन बाय डिवाइन ग्रेस श्रीला प्रभुपाद की जय ट्रांसलेशन में गड़कोने वस्कावा हरे कृष्ण प्रभुजी वाजू जय कृष्ण हरे कृष्ण translation. While Rama, Krishna, their cowherd friends were thus pretending the cows in that Vrindavana forest, the demon Pralamba entered their midst. He had assumed the form of a cowherd boy with the intention of kidnapping Krishna and Balarama. Hare Krishna Prabhuji. परपट बाय डिवाइन ग्रेस श्रीला प्रभुपाद की जय कोने परपट बतावा हरे कृष्णा हरे प्रभु जी ओके वज्य Manjushri. वज्य Okay. Having described how Krishna and Balrama acted just like ordinary boys, Shukadeva Goswami will now reveal one of the Lord's transcendental pastimes that is beyond the range of human activity. According to Srila Vishwanath Chakravarti Thakura, the demon Pralamba disguised himself as a particular cowherd boy who, on that day, had remained at home with the duties to perform. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते राधानाथस्वामिनिति नामिने नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिनिति नामिने हरे कृष्ण अति सुंदर ये लीला भागवत प्रवाहांतो आमका सुरयरची सेशनांतो हिज ग्रेस गौरांग दर्शन प्रभुजीना चंद कोरनु सांगून दिलेलं असं कशी मुखार सुकामा स्त्रेस राधाकुंड प्रभुल कृपा मितीना आम्ही मुखार सुमत असाची सर्व ऐश्वर्य परम पुरुषोत्तम कृष्ण परमात्मा चरणारविंदा नमस्कार कोरनु गुरुल चरणा नमस्कार कोरनु पूरा वैष्णवी अंग उपस्थित अशील तंगेला भीक मागून घेऊन की आईचे सेशन करू प्रयत्न करता अति सुंदर ये लील असं प्रलंबासुराला हंतु आम्ही पैरची पैरी हर ग्रेस मथुरा माता देवकी माता जिल्ह्यात तुकुनो नित्यानंद प्रभुलनी बलरामाल विषय ऐकलेलं असं मुख्य केंद्रित जाऊन आईचे सेशन अंतु गुरुतत्व विषय इतमला बलरामाना प्रलंबासुरा मरलेला आईची विषयांत आम्ही कसं कवर करू प्रयत्न करता मला येऊचे 30-40 मिनिटांत वृंदावन मूडाचे कश्यशील वृंदावन म्हणाला मागिरी कंसाननी प्रलंबाल उलवाणी तदनंतर प्रलंबासुर म्हणल्यारी त्याचे कसं रिप्रेझेंट करता म्हणाले प्रलंबासुराला फुडले जन्माविषयी गर्ग समेतात आणि श्रीमद भागवतमांतू जीवा गोस्वामी टिप्पणींतू आणि भक्तिविनोद ठाकूरालंतू अज्य या बलरामाल कृष्णा लीले कसला म्हणाला मना करूया त्यानंतर सनातन गोस्वामीला अति सुंदर एक भजन असं त्या हर ग्रेस राधिका भाव मातेजी एंडांतू आमका
ते रसपान करता. वृंदावनाचे मूड अशी आशिल्ली की ग्रीष्म ऋतू सूर जात आशिल्ले त्या वेळारी पुरा वृंदावनाचे वन ताजे अवस्था कशी आसा म्हणल्यार साधारण उष्ण अवस्था आशिल्ली वर्णी वृंदावनांतूय तेदनय वसंत ऋतूच बरें आशिल्लें मूड आशिल्लें. चढते हुंसाणी तसल कसलेय अनुभव नाशिल्ले वृंदावनांत. अति सुंदर यमुना तट त्यानंतर थंय हांगा उदक ಹೊಳ್ತಾ ಆशिल्ले यमुना येवचंत पूरा नमुने चंदायर रूप फूल पुरा आसतशिल्ले. कलहार फूल, कंजा फूल, उत्पल अशी मस्त नमुन्याचे पद्म सकड वृंदावनांतू थंय हांगा ताजे परंबोळू येता येता वतना येत आशिल्ले. यमुनाचे ते थंडाई वारे पूरा वृंदावनांतू सकड कडेन होळत आशिल्ले. इतली सुंदर जाग आशिल्ली की कोणाकय थंय चमकलेरी तेदनाची मग्न जावन वता आशिल्ले तांणी. येता येताक जिंके मस्त नमुन्याचे पक्षियो मोरू सकड नांदतात आशिल्लेची तांगेले क्विक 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 असं एक साऊंड का का करचे कायलो. त्यानंतर मोवा मोसू एक फुला तुकून आनी एक फुला वता आशिल्ले झुझ करून एक फुला वचून बसता आशिल्ले. त्या फुला तुकून ताजे फुलाचे ते परंबोळ सकड घेवन आनी एक फुला वचून बसता आशिल्ले झू करून. तशीची कोकिले रुखार बैसून मस्त नमुने आवाज करता आशिल्ले. तशी करून विंगड कोकील तक्कन कोण तांकां रिस्पॉन्ड करून अति सुंदर हे वातावरणांतू कृष्ण बलरामू तांगेले पूरा गोपवृंदा घेवन थंय येता आशिल्लेची खेळूक. कृष्ण बलराम इतली सुंदर आशिल्ली की तांगेले केसू त्या वेळार काण नाशिल्ले. जल्लल नंतर केस कट करनी तांणी. तेंची काळ्या पक्काचे सुंदरता आशिल्ले म्हणलें विवरण दिल्लेलें आसा आचार्यानी. आमी अति सुंदर एक श्लोक आयकून आसका श्रीमद भागवतमांत. ते श्लोक पळोवचे प्रयत्न करूया. कृष्ण कशी वृंदावनांतू येयले म्हणलें. हे मस्त पॉप्युलर श्लोक हे आनी म्हगेले प्रितीचे एक श्लोक हे. दंच स्कंदांतू 21st चैप्टर 5 श्लोक हे. बर्हपीडं नटवरवपु कर्णयो कर्णिकारं बिभ्रात्वा स कनककपिशं वैजयन्ती च मालाम् रन्ध्रार्वेणुरधरसुदया पूरयान् गोपवृन्दे वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशाद् गीतकीर्तिः. कोणाके मन कमनस की है वरहापीडम. हरे कृष्ण हरे प्रभुजी. कृष्ण प्रभुजी. सांगा माताजी, प्लीज कंटिन्यू. दंडवत प्रणाम. बर्हापीडं नटवरवपुः कर्णयोः कर्णिकारम् बिभ्रद्वासः कनक कपिशं वैजयन्तीं च मालाम् रन्ध्रार्वेणोरधर सुधया पूरयन् गोपवृन्दैर्वृन्दारण्यं
स्वपदरमणं प्राविशद्गीतकीर्तिः। हरे कृष्णा। इंटरेस्ट माया हरे यस संगे माताजी संगे प्रभु जी यस माताजी हाँ। बर्हापीडं नटवरवपुः कर्णयो कर्णिकारं बिभ्रद्वासः कनककपिशं वैजयन्तीं च मालाम् रन्ध्रान् वेणोरधरसुध्या सुधया पूरयन्नो पवृन्दै वृन्दारण्यं स्वपदरमणं प्रतिविशद्गीतकीर्तिः। यस माताजी समझ अल्वे प्रभुजी? थैंक यू माताजी हरे कृष्ण हरे हरे कृष्ण। कृष्ण दंडवत प्रणाम। बर्हपीडं नटवरवपुः कर्णयोः कर्णिकारं बिभ्रद्वासकनककपिशं वैजयन्तीं च मालाम् रन्ध्रान् वेणोरधरसुधया पूरयन् वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशद्गीतकीर्तिः। हरे कृष्ण। ओके श्लोक शी कौन दिलल है मायका मायका ओके एनीवे आज अर्थ हमको पढ़ाया ये अति सुंदर जानत विवरण देता सची कसं म्हणलेरी कृष्ण परमात्मा पूरा गोपवृंदालोट्टू वन अंतु ಎಂಟ್ರ ಜತ್ತ ಶ್ರಮಳಲ್ಲಿ ಸಂಗತ ಸಚಿಯ ಸಂಜೆ ಅತಿ ಸುಂದರ್ ಮೋರ್ ಪಂಕ್ಗಾಲ್ನು ಕನ್ನಂತು ಕರ್ಣಿಕ ಪೂಲ ಹಳದುವ ವೇಷಭೂಷಣ ಬಂಗ್ರಾತ ಸಲ ವೈಜಯಂತಿ ಮಾಲಗಲ್ಲ त्यानंतर अति सुंदरदा नृत्य कोरनु त्यांनी भितर येता सची म्हणून आणि तंगेल पदकमाला कृष्णाला आणि पुरा गोपवृंदाला बलरामाला त्या पूरा वृंदावनांतू अनिकेही चंद आयजत असं तंगेले ओंटारी कोळल अस ते कोळल वज्जोनु तनी पूरा गोपवृंदालोटू वना भितेरी वृंदावना भितेरी एत्त सची म्हणल या श्लोकांतू सांगताची आम्ही पळयलेलस पूरा गोपवृंदातनी बलरामस कृष्णस त्यानंतर सुदामस श्रीदामस वसुदेवस सुबलस अर्जुन स्वतः कृष्ण अश पूरा तंगेले गोपवृंद पोटूची खेळू कोरून आयल्याची कशी खेळताच म्हणल्यारी मस्त नमुने खेळू सन्न चरडू कसं करता तशीची कृष्णही बलरामही तांगलोट खेळता असता एक पंत आमलेक आवळ न त्या उड्डोन खेळताची त्यानंतर बिल्वा पन्नान उंडशे कोरून त्या खेळताची एक पंत आम्ही सान असताना आपण कोरून त्या खेळताच पळय एकल्या आपल्या तो आउट जाता म्हणाले तशी खेळताची त्यानंतर ओडान बॉब मारताची एक कडेन तुकून अन्य कडेन उड्डोचे कोर्च करताची त्यानंतर हिंद लाभायसून चंद कोरून एकल्या बस करून अन्य पुश करता असताची तशी अति सुंदर लीले जत्तास या पूरा गोपवृंदाला आम्ही पळयत श्रीमद भागवतम अंतू श्रीला प्रभुपाद स्वाम्यांना विवरण केला की इतले एक योगू कशी अंक मेळ्ळे म्हणाले
इतिं सतां ब्रह्म सुखानुभूत्या दास्यं गतानां परदैवतेन मायाश्रितां नर धारकेन साकं वृजु कृत पुण्य पुंजा इतली पुण्य केला की त्यांनी साक्षात ब्रह्मसुख अनुभूत्या कृष्ण परमात्माला ಒಟ್ಟು ಕೇಳು कोर्नासचे अवसर साधारणेकल्या मेळना ते हे गोपवृंद पुरा ते एक सौभाग्य मेळलेलं आसा तेन्ना असले एक अवस्था जाता असताना मथुरेंतू कंसु कृष्णाला मामू भारी मत्ती होणार असता इथे मत्ती होऊन जात असता का इति म्हणल्यारी ताणी पेटयलेली तितली तागेले ಒಟ್ಟशील असुरलो तांका कृष्णान मारून काडला जीवश मारला पूतना पेटयले सुरवेरी जीवश मारली तिका तशीच षटकासुर बकासुर एकलेक कोर्ण पेटयलेला तांक पूरा एक नंतर एक तांक जीवश मारगल्ला तेन्ना ते मात येवनार असताना प्रलंब थंय येता कंसा लागीं हे राजन कसं जाल्ले तुका म्हूण सांगून नमस्कार घालता कंसाक तेन्ना कंस सांगता पळय इतली जण तुगेले ಒಟ್ಟशील असुरातांनी ह्या दोन चेडवांना मारून गेल्ला कृष्णान आनी बलरामान तेन्ना तूं ते पळयता म्हाका ते पळोवन म्हाका भारी बेजार जाता तेन्ना प्रलंब सांगता अरे ताका दुःख करचें कसं लेका हांव वता तेन्ना कंस कसं म्हणल्यार तूं थंय बसता तेन्ना प्रलंब निमगे येता प्रलंबासुरू कसं जालें राजन इथे नुत बसता आसाची तेन्ना कंस हसता हा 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 मनांत लेखत कंसू हो हागेल टायम आयली जाल्ली दिसता हो सनू एक कसले कीड शे उज्जेवले वता आसा आनी सांगून मनान तूं हसता ते आयकून पळोवन तांगेले कंसाल तोंड पळोवन प्रलंबासुरा मस्त कोप येता ह्या रायान म्हाका हांव कसो म्हूण लेखला रायाला सांगता समया म्हणलेले एक वस्त आसा त्या समयाक साक्षात हिमालय पर्वत ताई काणुडयत तो त्यानंतर ताजे वयर आशिल्ले न्हंय ताई सुकोवन घालता तेंची हांव प्रलंबासुरू बच्चूक म्हाका अनुमती दी म्हणटा तेन्ना कंस सांगता तुगेल आशी न्हय वस्तू थंय तेन्ना कसं करता म्हूण पळय तेन्ना प्रलंबासूर थंय वतकून वृंदावन येता भांडेरबाना लागीं खंय गोपातांनी खेळता आसाची ते एरियांत येता आतले कुपुरस तुमी गोपा अवस्थेन तूं इत्ते प्रलंब आयलो म्हूण असुरू कृष्णाक कसं जाय म्हूण पळयता तेन्नी कृष्णाक आशिल्ले भितर प्रिती कसं जालें गोपवृंद आनी गाय तेंची एक असुर एक रूपार येताची तशी ह्या प्रलंबासुरू एक गोपाल रूपारी थंय येता दूर आपूण पळयता दोन चेडूं कसं करता अशी म्हणून अति सुंदर आशिल्ली कृष्ण आनी बलरामू इतली छंद सचकी दोगय पळोवचे की कलाक कांय व्यत्यास ना एकलो गोरो आनी एकलो काळो इतले व्यत्यास एकलो सेव करतालो आनी एकलो सेव घेतालो साक्षात कृष्ण परमात्मू पूरा जणाला तुकून सेव घेता बलरामू ताका कसं जाय ते सेव करूंक आशिल्लें तत्व गुरुतत्व आमी पळयत पूरा उद्भव कसले कृष्णाले वृंदावन सान करचे होड करचे तेगेले चप्पल जेवचे
त्यानंतर बेड जावचे पुरा बलरामाल मितीन जावचे कृष्णा कसं जाय तशी करचे बलरामाल काम तसले दोन चरडुवाक आनी पुरा गोपवृंदा पळोवन हसता प्रलंब आणि सांगता मनान तू या दोन चरडुवाक आवाज पळय दोर न्हू मिगेल खांदेर घाल न्हू कन्सल पाये मुळा उड्डायता म्हण सांगून ते होड रूपस प्रलंबाले असुर रूप कळो जावन ಮತ್ತೆ ಕಿರೀಟ್ ಕಾಣು ದೂರ ತಗೊಂಡು ಪಳೆಯಲ್ಲ ತಕ್ಕ ಪ್ರಲಂಬಾಸುರು ಚಂದ ಏಕ ಗೋಪ ಕುಮಾರ್ ಜಾವನು ತಂಗಲೊಟ್ಟು खेळुवತ್ತ दूर तुकून पळयता नची कृष्णा कळता ओ प्रलंबासूर आयलो चलेरी तक चंद कोरनो तक मार्क ಅನ್ನವತ್ತ तक आमगेलोट मेळयसिया फस्ट तक आपयता हे गोपा केद नाईल तू म्हण सांग निमगेता हांव तुमगेलोट खेळ येवचुये म्हण प्रलंबासूर निमगेताना यो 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 आमगेलोट खेळू यो तुवय आमगेलोट यो आम्ही आता खेळू वत्ता असाची त्यांनी एक खेळ जल्ला मात्र कसं म्हणल्यारी पूरा चरडू ಒಟ್ಟು करून गोपावृंदा त्यांनी रायू राय्याल खेळ खेळत असच कृष्ण राय जाता आणि श्रोतकृष्ण तगेला मिनिस्टर जाता आणि भद्रा तगेला कमांडर इन चीफ जाता आम्ही सानास्तान खेळता आपला राय्याक मस्त प्रज आहे पुरा आणि एकले मस्त गोपवृंद ते राबून म्हणता असाची पदार कृष्ण राजा कृष्ण पदार रहे हे पूरा हाथ मन क्लॅप करत असायची अनेक साइडातून राजा बलराम पदार रहे हे म्हणून सांगून क्लॅप मारत असायची त्या लढाई करत असायची तशी अति सुंदर जाऊन खेळत आशिल्ले त्यांनी त्यावेळारी हे प्रलंबू कृष्णालोट मेळ नायलो तांकां सांगताची नेक्स्ट आमकां येता मल्ल युद्ध करूया आपोडचे करचे कोरून त्या मल्ल युद्धान तू दोन विभाग करूया एक बलरामाल टीम एक कृष्णाल टीम आणि कृष्णाल टीमान तू श्रीरामा घालताची भद्रा घालताची तशी मस्त गोपा तगलोट असताची आमकां आचार्यान सांगिल्लें आसा पुरा गोपाक कृष्णालोट येवका काय जाल्यार कृष्ण म्हणटा तशी जायना खेळ जाले येता जावका तशी बलरामा लोटे 2 जण घालताची बलरामू श्रीदामू तांणी पुरा ओट मेळून तगलोटू प्रलंबाक घालताची तू त्या भागांत वसा म्हणून सांगून तशी 2 भागांतूय तांणी लढाई करू सुरू करताची तांतू लढायाचो रूल कसो म्हणल्यारी कोण सोलवता ताणें ताका खांदेरी अनेक तांगेल्या ऑपोनेंटाक बसकरोवका आणि बोंचे वर सुತ್ತಮುತ್ತು तशी कृष्णाल टीम सोलवता कृष्ण तेन्ना श्रीदामाला लढाई करता आशिल्लो आणि श्रीदामाक खांदेर बसकरयता कृष्ण तेन्ना श्रीदाम लेखता कृष्णाल इच्छिना खांदेर बसकरोच म्हाका बसोवतो म्हाका म्हण सांगून कृष्णाल खांदेर बसता श्रीदाम वृषभा भद्र सेनाल खांदेर बसता आणि प्रलंबाक सांगता बलरामा खांदेर बसकरोचे तशी प्रलंबाल खांदेरी बलराम चोंड बसता आणि परंबासूर ताका थंयतून घेवन वता कोणाक बलरामाक दूर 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 वता मथुरा सायडांतून कडे पळयतना थोडे वेळ वताची बलरामानी प्रलंबासूर दिसनाची दूर दूर चमकल्याची बलरामाक दिसता हो मग खंय व्हरतस कितले दूर व्हरतस यो आणि मस्त दूर पावताना प्रलंबासुराक
वयर पळयतना दिसता इतली जड आसलो बलरामू, म्हाका सैसूचे जायना म्हणून. थोडे दूर होते काही सैसूचे जायना प्रलंबासुराक. तो तेगेले रूप चेंज करता, फुडले असुरा रुपार येता. व्हड काळो असुर, इतली व्हड जत म्हणल्यार भारी व्हड जत तो. त्या वेळार बलरामाक दिसता हो असुर म्हूण सांगून ताका मारता. कशी मारताची? एक पेट्टू मारता तेगेल्या प्रलंबासुराला वध तंतू जाता. तशी आमी पळयता बलरामान धेनुकासुराक आनी प्रलंबासुराक वृंदावना भायर मारलेले. आता मी पळोवया की या मारंजताची इत्तिमितीन फुडली जल्मांतू प्रलंबासुर कोण आशिल्लो म्हणून. त्या पळोवच फुडें प्रलंबासुर म्हणलेले कसं रेप्रेझेंट करता म्हणलेले आमकां कळटा. हांव परमपूज्य रोमपाद स्वामीले लेक्चर आयकत आशिल्लो. तांणी सांगता आशिल्ल्याची भक्तिविनोद ठाकुरान सांगला प्रलंबासुरा म्हणल्यार काम मोह मद ताजे रेप्रेझेंट करता म्हणून. आमी पळयता दुर्योधनान तसले एक जीवन काडलेलें आसा. तेगेले राज्य कशी जाल्लेले काम आनी मोह, मस्त नमुन्याचे ईर्षा, सगळ्यांक लगड करचे बुद्धी, वायट करची बुद्धी, ते सकड कोरून तेगेले जीवन चलयलेले. कडेरी पांचपांडवांनी कृष्णा मुखांतर दुर्योधनाक मारो आसा. तेंची आमकां मना करूं येता काम क्रोध मोह तसल पूरा नमुने ये जीव प्रपंचांत एक एक जीवांतू ताजी ईर्ष्या आशिल्ली मितीन आमी भूलोकांत आसाची. ते तृप्ती जावची म्हण ना, कितलेय तृप्ती करूं पळयाची, ते आनिके चड जाता. काम एश क्रोध एश श्रीमद भगवद्गीतांत आमी आयकल्लें आसा. ते असली मूर्धन्य जात की ताका तृप्ती करचेक जायना. ताका एक वाट कसले गुरुले कृपा. सनू नमुनेरी फुडली जन्माचे विशय आमकां आयकुचे प्रयत्न करूया. प्रलंबासुराले गर्ग संहितांतू सांगिलास की फुडली जन्मांतू उहू म्हणलेले एक गंधर्वाले पूतू जावन आशिल्लो एकलो विजया म्हणलेलो एकलो. त्या विजयाक पूतू पूरे कडेन वचून देवाले कीर्तन करता आशिल्लो. तेन्ना शिवभक्त जावन आशिल्ले एक राय आशिल्लो कुवेरा, यक्षरायू. ताका अति सुंदर चैत्र रथा म्हणलेलें एक वन आशिल्लें. त्या वनांतू फूल जाता आशिल्लें, रक्षा म्हणलें मस्त नमुन्याचे फूल. ते कुवेरो कसं करता म्हणल्यार ते फूल पूरा ಒಟ್ಟು कोरून शिवाक अर्पण करता. एक पंत पळयतना कोणकी पुरा येवन फूल चोरलेलो आसा. तेंचो एक शाप सांगता कसं म्हणल्यार खंयचेय देवी देवता जावो मनुष्य जावो हांगा येवन फूल काडली म्हण जाल्यार तो असुर जाता म्हणून अशी शाप दिता. आमगेलो गुहू पूतू विजय गंधर्व तर वनांत येतना चैत्ररथा वनांत येतना ताका गोतना हे शाप कसो जालें म्हणून. तो कसो करता देवाले विष्णू नांव काण येता येता आसतना थंय वचून थोड्याची सुमना म्हणल्यार फूल काडता. ते काडलेले कुडले तागेले गंधर्व देह हातून तो असुर रुपांत येता. इतिमितीन कुवेराल शापा मितीन आनी कुडले
असुर जल्लल देव पळोवन कुवेराला वचून पांय पडता. हे कुवेरा म्हाका असं अवस्था येईल असं कशी कोण रक्षण करी म्हणून कुवेर सांगता तू लायक एक विष्णू भक्तू तेंची तू बेजार करू नका. द्वापर युगान तू बंडीरवनान तू यमुना तटान तू साक्षात कृष्णा लोटशील बलराम येता आणि बलरामाल हाता तुकून तुका मोक्ष मिळता म्हणून सांगन आशिल्ल्या वर कुवेर दिता. तशी येवची जन्मान तू प्रलंबासूर जल्लले म्हणले हांगा सांगिल्ले आसा. आमी हे काणयेन तू आमकां कसं मना करून घेवका गुरुतत्व जावन आशिल्ले साक्षात बलरामाले कृपा आमकां केन्नाय जाय ना म्हणजेलेरी आमकां कृष्ण परमात्माक मेळू जायना. इत्ती मितीन मेळू जायना. सीधा वचूक आमकां कांय वाट ना. गुरून आमकां ते वाट दिवका. माकुडगास आसा माताजीन हरग्रेस मथुरा माताजीन नित्यानंद त्रयोदशीक अति सुंदर एक भजन म्हणलेलें आसा. निताय पद कमला कोटी चंद्र सुशीतल छेछाय जगत धुरा. हे पूर्ण जावन आशिल्ले प्रपंच कष्ट भुक्तसची ताका कसं कोरका तंतू थोडेशी तळमळका जाल्यारी साक्षात निताय पद कमला नित्यानंद प्रभुले चरण तंतू प्रार्थन कोरका. नित्याय पद कमल म्हणले कोण साक्षात बलराम. बलरामाल रूप कसले गुरुतत्व गुरुल कृपा ना म्हणजेलेरी आम्ही परंपरा कृष्ण भावनामृत आंदोलन म्हणले ब्रह्म मध्व गौडीय परंपरा. साक्षात कृष्णा तुकून मध्वाचार्य त्या रुटार येवन चैतन्य महाप्रभुलन तुकून येवन शिला प्रभुपाद अनेक शिष्य आसाची. हांव सुरवेर सांगिल्लें आसा परमपूज्य रोहनपाद स्वामी लेक्चर काडलेलो आसा. श्री परमपूज्य जयपताक स्वामी महाराज परमपूज्य राधानाथ स्वामी महाराज मस्त तंगेल शिष्य तंगेल मुखांतर कृपा आम्ही मागून घेतली आसा. मागून घेतन कसं केलेलं दीक्ष म्हळ्यारी हे गुरु आमकां या जनना मरणा चक्करात गुणू भायर काडी म्हणलेलं आसा. नरोत्तम दास ठाकुरान मनुष्य जन्म पाये राधा कृष्ण न भजये जैना सुनिया बिशा केनू म्हणलं भजन म्हणलेलं आसा. राधा कृष्णाल कृपा ना म्हणजेले आमगेले जीवन व्यर्थ. आमकां नंचका म्हणजेलेरी कशी नंचका कृष्णालानी श्रीमती राधाराणीले तृप्ती खातीर नंचका. त्या नंचूक जेव खेळूक कोण कृपा दिता गुरु. गुरु ते कृपा दिल्या मात्र आमकां ते अंतिम जेवण आमकां ते मेळचे. ताजे मितीन कृष्ण भावनामृतान तू दीक्ष म्हणून केलेलं आसा. प्रलंबासुराल तसले मन पूरा जीवांत आसा. अशी नाही की आमगेलांतू प्रलंब ना म्हणलेले प्रलंबच आमगेलांतू आशिल्ली मिती मात्र आमकां तसले काम मोह लोभ तसले क्रोध पुरो येवचे. आमी केन्नाय कृष्ण कृपा म्हणटाची. ते म्हणूक इतिमितीन जाता देवाल उडगासू कृष्ण परमात्मा उडगासू केन्नाय आमी काडका. आमी हांगी चर्च केलेलो आसा. फस्ट वृंदावन कशें आसता म्हळ्यार चर्च केले. तदनंतर कंसाल आनी प्रलंबासुराले संभाषण कसं मूड तांणी येवन केलेलें म्हणाले. पूरा असुरा मारून जाताची प्रलंबासुराकय कृष्ण बलरामाना
मारलेलं असं. त्यानंतर आम्ही प्रलंबासूर म्हणाले रेप्रेझेंट कसं करता म्हणाले काम क्रोध मोह त्या रेप्रेझेंट करता दुर्योधनाला उदाहरण सांगले. त्यानंतर अति सुंदर लिहिले स्कंदा ज्याला लिहिले चर्च केले. त्यानंतर गर्गसमितात गुण प्रलंबासुराला फुल्ली जन्माच विषय चर्च केले. त्यानंतर गुरुतत्व चर्च केले. आम्ही केदनाय सकाळी कृष्ण भावनामृतांतू उठून जताची मंगलारती करताची. शिला विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूरांना अति सुंदर श्री गुरुवाष्टकम दिलेलं असं. त्यांतू कसं म्हणतं असायचे आम्ही गुरु खोगळ सोनून यश्य प्रसादात भगवत प्रसादो. कसं म्हणतात असायची यश्य प्रसादात भगवत प्रसादो. साक्षात भगवत प्रसाद कसं कोरका कृष्ण परमात्मा का तृप्ति कोरका जलेरी कसं जाय यश्य प्रसाद गुरुल कृपा जाई. यश्य प्रसादन नगती कुतोपी नामुंजलेरी गुरुल कृपा नामुंजलेरी आमका भक्ती मार्गान तू मुखार सून वचूक जायना. यश्य प्रसादन नगती कुतोपी. ताजे खातीर आमी कसं करता ध्यायांस्तुवंस्तस्य यशस्त्री संध्यम. दिसांतू तीन तास समयांतू आमगेल गुरुला चरणाक नमस्कार करता. ध्यायांस्तुवंस्तस्य यशस्त्री संध्यम वंदे गुरु श्री चरणारविंदम. वंदे गुरु श्री चरणारविंदम. वंदे गुरु श्री चरणारविंदम. ह्या गुरुला चरणारविंदान नमस्कार करून केदनाय आम्ही मंगळारती करचे अवसर मिळलेला असतो. गुरुला चरणांत आता प्रार्थना करून म्हणतस की आखिर स्वास्थाय कृष्ण परमात्मा कृपा वैष्णव सेवा आणि देवाल नामस्मरण केदनाय जिब्बेरी मनांत हृदयांत वास्तव म्हणून सांगून प्रार्थना करून अवंगा आईच्या कथाक विराम दिता असं. कसले चुकी जाला म्हणजे माफ कर का कसले लायक ऐकायला म्हणजे त्या पुरा परमपूज्य रोमपाद स्वामी महाराजाल कृपा आणि पुरा गुरुवर्यात गेल्या वैष्णवात गेल्या कृपा. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अँकराक दिवची फूड अति सुंदर जावनशील सनातन गोस्वामीला भजन ऐकून कंटिन्यू करची लायक राधिका भाव माताजी अस म्हणजे या प्रलंबासुराला अति सुंदर पद्य मुखांतर भजने मुखांतर सनातन गोस्वामी दिलेलं असं. ओव्हर टू यू माताजी. हरे कृष्ण. दंडवत प्रणाम प्रभुजी. हरे भारी सुंदर जावनाच तुम्ही कथा केलेलं सर विथ द साऊंड इफेक्ट्स ऑफ ऑल द बर्ड्स अँड बीस्ट. हरे बोल. परंतु एक पिकॉक विसरली तुम्ही. प्याव प्याव त्या पिकॉक तशी आवाज करताच. हरे बोल. या सुंदर भजन श्री सनातन गोस्वामी पाद ह्यांनी रचन केलेलं आहे. काक पक्षधर श्रीमद वसंतीत. हा जे ट्रान्सलेशन प्रभुजीने भारी सुंदर हान सांगितलं असं. कशी भांडीरवण हे लीलास्थळी कशी वृंदावनांतू बलराम आणि कृष्ण चंदुकोन तांगेले वेशभूषा आसिले कशी तांगेल केस पिसारलेले आसिले म्हळ्यार काळ्या पाकाय मणके जावन आसिली जेणे कितली चंद दिसता आसिली. जलक्रीडा
आणि झुला क्रीडा करता सेलीची आणि ತಂತು ಪ್ರಲಂಬಾಸುರಿಯನ್ನು कशी उत्पात करता आणि बलदेवालंतू भारी सुंदर वर्णन करून कशी तो पराजित करता का प्रलंबासुराका हे विषय सांगेलस आम्ही प्रीती मन लावून ऐकून श्री सनातन गोस्वामी पाद की जय काक पक्षधर श्रीमत वसंतित निदाग हे नयनाचाडन क्रीडा राज लीलानुकारका मृगादिचेष्टा क्रीडाकृद दोलानुका विनोदका नानालौकिकलीलाभ्रन नानास्थान विहारकृ क्रीडा संप्राप्त भाण्डीर जय भाण्डीर मन्दना गोपारूपी प्रलम्भज्ञ क्रीडा प्रवर्तका भायावाहक केली मन जय श्रीधाम वाहका बालापातित दुर्दर्श प्रलम्ब बालवत्सला हरे कृष्ण हरे बोल थैंक यू वेरी मच माताजी हरि हरि बोल सनातन गोस्वामी पाद की जय ओवर टू यू डॉक्टर कामाक्षी माता हरे कृष्णा प्रभूजी भरतीला एक जिल्हा शिष्याला मस्त जणांनी कमेंट्स केला भरतीला एक जिल्हा म्हणून आणि हरग्रीस राधिका भाऊ माताजीला कीर्तन ऍज युजल मस्त सुमधुर झाला सो आता नेक्स्ट ह्या वेळेस शिकतात नो माताजी आमका वीकली क्लासेस म्हणतो हरे कृष्ण सो कोणाला प्रश्न असल्यारी निमगू होतं समरी प्रभूजीन केला सो मे बी हांव करचे आवश्यकता ना तितकी सो मीन वाईल थोडे अनाउन्समेंट्स आसती अनाउन्समेंट सूरकोश पुढे एक स्पेशल प्रेयर रिक्वेस्ट असा फ्रॉम हर ग्रेस शाश्वती गंधर्विका माताजी तांगेले आम्हाले हेल्थ चिकीची प्रॉब्लेम असत आणि आयसीयूंत असती म्हणून सकडाना तांगेले वग्गी रिकवर जावन आणि वग्गी पुढे वारी लायक कोण सेव करतश जाव म्हणून सकडान मागून येऊ का म्हणून निमित्त असा आम्ही सकड हरे कृष्ण महामंत्र सांगून तांगेल खातर प्रे करूया शाश्वती गंधर्विका माताजीला आम्हाला खातरी आम्ही सकड प्रे करूया हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे राम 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 हरे हरे थँक्यू सगळ्यांक मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्ण हरे कृष्ण आयचे अनाउन्समेंट ಸೋಮವಾರ 17 ತಾರೀಕು ಫೆಬ್ರವರಿ 8:30 ಶ್ರೀಲ ಭಕ್ತಿ ಸಿದ್ಧಾಂತ ಸರಸ್ವತಿ ಠಾಕೂರ್ ತಂಗೆಲೆ ಅಪಿಯರೆನ್ಸ್ ತಂಗೆಲೆ ಆವಿರ್ಭಾವ ವೇರಿ ಸೆಷನ್ घेता असती हिज ग्रेस रविपती दामोदर प्रभूजी सकडांक गोतशील प्रकार भक्ति सिद्धांत सरस्वती ठाकूर आमगे सकडाले परमपूज्य प्रभुपाद ತಂಗೆಲೆ गुरु महाराज आणि प्रति शनिवार श्रील प्रभुपाद ತಂಗೆಲೆ लीलामृत सेशन चलत असं प्रति शनिवार 7:30 सकडांना जाऊ का आणि प्रति आयतार रविवार सकाळी 6:30 8:30 जपा सेशन असं हरे कृष्ण महामंत्र जपा सेशन आणि लीड चॅन्टिंग करच्याकच ऑपॉर्च्युनिटी असं प्रति एकल्यानं अनम्यूट करून एक राउंड जप करचे अवकाश मिळता सो इंटरेस्ट आशिल्ल्यानं शिल्पा हेगडे माताजीका नाव दिवपा तशींची हरे कृष्ण महामंत्रांतू 10 अपराध जावचे चान्स असा आम्ही ते अवॉइड करता अपराध भक्ती मार्गांतू मुखार वचच्याक तसं अपराध रिसाइड करचे अवकाश समेत असं सो इंटरेस्ट आशिल्ल्यानं शिल्पा हेगडे माताजीका नाव दिवपा म्हणून निवडून घेता तशींची विजय एकादशी असं फेब्रुवारी 24 सोमवार आयले विजय एकादशी प्रति एकादशीक भागवत पुराण कुंकणींतू भगवद्गीता पारायण करता ते सो श्लोक सांगचे अवकाश असं हाजे सदुपयोग सकडांक कोण येवपा म्हणून निवडून घेता एक दिकून 6 चॅप्टर तुम्ही रिसाइड करू शकता नाव हरवेस विनोदा वाणी माताजी श्रीमती विद्यापई माताजी तांकां दिता 7 दिकून 13 चॅप्टर त्या रिसाइड करू शकता श्रीमती भारतीबाई माताजी तांकां नाव दिता तशींची 14 दिकून 8 चॅप्टर रिसाइड करू शकता माया माताजी श्रीमती माया नायक माताजी तांकां नाव दिता मागीर आजी हरे कृष्ण महामंत्र कीर्तन